अदल बदल होई ब्रह्मा के अरे विधानवा में बाकी झूठ ना होई देव व्रत के मनवा में अदल बदल होई ब्रह्मा के लिखनवा में बाकी झूठ ना होई देव व्रत के बचनवा कि हम प्रतिज्ञा करतनी चाहे सूरज में शीतलता हो जाई, चंद्रमा में गर्मी हो जाई, धरती आकाश हो जाई, आकाश धरती हो जाई, बाकी हमार वचन झूठ ना होई। सच कहीं हम पुकार मानवतिया हमार, सच कहीं हम मानवतिया मिली है ना जहानमा में, देव मिली है ना जहानमा में, चाहे फर्क होई विधि के विधानवा में, चाहे फर्क होई चाहे फर्क होई विधि के विधानवा में। के कर्म कांड में लगे जब हाथ उठा के प्रतिज्ञा करतनी की जिंदगी भर हम विवाह ना करे, ना विवाह करे, ना हमारा लड़का हुई है ना राज के अधिकारी हुई है। देवता लोग कहल की धन हुआ ये देव तारे ऐसा प्रतिज्ञा करे वाला आज ना केहू भइल बना कब होई ओई दिन से उकर नाव परल भीष ए भैया मल्लाहवा तैयार हो गई। राजा संतनु से मछोदरी अपना बेटी के विवाह कैलस। गौर करे, बेटी के जब विवाह कैलस रानी बन के मछोदरी रह लगली। राजकाज पिताजी के संगे देवव्रत देखत रहे। ओ मछोदरी के सतवती के दूगो पुत्र भइले, चित्रांगद विचित्र बीज। दोनों लड़का समय के अनुसारी तीसर का शादी है राजा संतनु। पहिर का आधमा से रहे, दूसर का गंगा जी से, तीसर का ही मछोदरी से। दूगो लड़का जौन भइले चित्रांगद विचित्र बीज, दोनों लड़का पोसाए लगले। लेकिन देखी आज और हुआ लगे बा कल हमरा लगे आ जाई, हमरा लगे आज बा कल हुआ लगे जाई। संसार परिवर्तनशील केहू के कुछ ना हो। ये तो झूठो लोग कहले कि हमार हो आई हमार बाबा दादा सब लोग हमार कह चल गए। देखी जौन जेठ बेटा राजा संतनु के रहले जेकर चित्रांगद नाम रहे। ए भैया अपना ऐसन केहू के ना बुझस बालवना रे सजनी, घमंड में बीतला जीवाना अरे घमंड में बीतला जीवाना रे सजनी। तनिको बचनवा रे सजनी, तनिको बचनवा रे सजनी।
मानावा अरे सजनी अब चित्रांगद जो रहे बुझे कि अब हमरा ऐसा बलवान हमरा ऐसा जवान धरती पर कोई नहीं है। लेकिन देखी भैया पृथ्वी जो जो आगर बढ़ी ई रुआ मत बुझी कि हम ही धनवान बानी, हम ही बलवान बानी, हम ही सवांगिया बानी। ना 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 10 शीश 20 भुजा वाला के, अरे 10 शीश 20 भुजा वाला के सोना के लंका 10 शीश 20 भुजा वाला के सोना के नगरी जल गई। 10 शीश 20 भुजा वाला के अरे सोना के नगरी जर गईल। जब पाप के गगरी भर गईल 1 लाख बेटा नाती मर गई। जब पाप के गगरी भर गईल 1 लाख बेटा नाती मर गई। नीमन करम को के गो कुकुर अरे धर्मराज संग तर गई। नीमन करम को के गो कुकुर अरे धर्मराज संग तर गई। बाउर करम भस्मासुर कैलस, बाउर करम भस्मासुर कैलस अपने हाथे खुद जल गई। करम भस्मासुर कैलस अपने हाथे खुद जल गई। नीमन करम प्रहलाद जी कैले आई लोया फतर गई। नीमन करम प्रहलाद जी कैले आई लोया फतर गई। आ बाउर करम शिशुपाल जे कैलस, बाउर करम शिशुपाल जे कैलस तो चक्र से गर्दन उतर गई। बाउर करम शिशुपाल जे कैलस चक्र से गर्दन उतर गई। हृदय हकीम के बात जे मानल उबो सागर से तर गई। हृदय हकीम के बात जे मानल उबो सागर से तर गई। जे जे घमंडे फूले लागल कि हमारा ऐसा कौन है। जे जे घमंडे फूले लागल उ नरक कुंड में पड़ गई। घमंडे फूले लागल नरक कुंड में। ठीक है हाल चित्रांगद के भाई। एक दिन एगो चित्रांगद गंधर्व से भेंट हो गई। कहे कि भगवान जरूर जोड़ी लगावेले। हाँ ऐसा बात नहीं। देखिए अंग्रेजी में होला टीट फॉर टैट। जैसे को तैसे मिला मिला सोम के सोम, राजा को राजा रानी मिले मिले डोम के डोम। एक बात एकदम सही एकदम फैक्ट बा। ए भैया देखिए का कहबो परफेक्ट के फैक्ट कहले। आप देखिए उगंधर्व जो रहे कलश की ते हमार नाम कहे धइले बड़ी। हां तो यो तो बलशाली रही कलश की तारा डरे ना धरी। आए बात पर बात बढ़ गई। अब बात बढ़ गई बस दोनों में लड़ाई शुरू हो गई। इहो कम ना है उहो कम ना, साल भरी लड़ते रह गई। लेकिन गंधर्व रहे आई मनुष्य। आखिर में गंधर्व इनका के पटक धलस। आ पटक के मुआ धलस।
मर गई, बच गई के एगो विचित्र बीच। अब देखिए विचित्र बीज एगो बच गई। तब सतवती के यानी मछोदी के चिंता हो गई। कहली भीषम से कि ये बाबू ये खानदान बुझाता कि अब डूब जाई, कौन उपाय करो, जाओ ना उपाय से ये खानदान चले बाबू, शादी करो। कहले कि नाए माई तहरे करते हम प्रतिज्ञा कैली, आज हम प्रतिज्ञा तुरंत तो दुनिया हमरा के का कही माई। राजा संतनु जब प्रतिज्ञा सुन ले कि हमरा खातिर बेटा अपन बलिदान दे दलस, तो राजा संतनु पर दे रहे कि जो बेटा जब तक चाहबे धरती पर जियबे, इच्छा मृत्यु तो रही। बाढ़ सैया पर जहिया गिरले ओहि दिन से 58 दिन ले जियते रही गई, इच्छा मृत्यु रहे। सोची लोग कहता बाप महतारी, अरे बाप महतारी के कार्य तारा से अभागा दिया ही खै दुनिया। एगो महतारी रोतिया कहतिया कि हमरे करोन बबुआ अन्न करी तू पाके, बाछी छुआवल जाता भेंट को लोया के। हमरे करोन बबुआ नौकरी तू पाके, बाछी छुआवल जाता भेंट को लया के आके। बाछी छुआवल जाता भेंट को लया के आके। हाथ पेन सोना के, अंगूठी पेन चांदी के, तरस गईले बाप माई एक लोटा पानी के। एक लोटा पानी के, तरस गईले बाप माई एक लोटा पानी के। मरला पर पानी दियो घंटा टंगमा के, मरला पर पानी दियो घंटा टंग। बाछी छुआवल जाता भेंट को लया के, बाछी छुआवल जाता भेंट को लया के आके। सत्य किए बाबू तो फिर खानदान चली के गान कहे कि विचित्र भी जब छोट बड़े लड़का बड़े कहले देवव्रत की माई चिंता मत करो, छोटे में इनकर शादी हुई। तले खबर मिलल कि काशी राजा अपना 3 गो लड़की के संबर कैले बड़े, देश विदेश में खबर दिले बड़े, लेकिन हस्तिनापुर में खबर नहीं खे आई। काहे नहीं खे आई कि एक जना जोगिए हूँ, एक जना 6 रोग के रोगिए हूँ। यही से काशी राजा खबर ना दे रहे। ई खबर जब भीषम के मिलल कहले भले खबर नहीं खेल तो का हो, बेखबरे के हम जाए। बस वे साथी से कहले कि रथ सजा, रथ सजाई, रथ लेके चलले। जब गईले भाई तो सभा में 60,000 राजा बैठा रहे। जब घोड़ा के टाप सुनाई आ राजा ने के माह जब ऊपर भइल तो कहल के होई ना देखा ये दादा, होई ना देखो, इहो अपन सत छोड़ देले कादू ना ये इहो अपन कंठी तूर देले। तेरे साधु छूटले बा।
जेकरा ना बुझाई सही बात कहता हाँ आज जे बुझत रहे कहता चुप ना रहो महुआ तार भारी भइल बा का हाँ चीना तरह यहन गंगा भीष्म हुए हाँ ए जाते जाते कहले कि जितना राजा है सभा में बुझल बड़ा सारा अपन अपन मुकुट उतार के धरती पर धर डर के मारी भाई 60,000 मुकुट उतार के धर डाले आ जब लड़की तीनों जय माल के निकली सन तब तीनों लड़की सोचे लग इसकी बताई इतना राजा महाराज हाँ आई कितना वीर बाड़े हाँ कि 60,000 राजा के मुकुट जमीन पर धरवा डाले कहते तो इनके संग हमनी के कितना हाँ हाँ चल चल दीजिए है भैया अरे सामर गोलिया हो सामर गोलिया हो सामर हवा में ले लीजिए माल हो देख सावर हवा में ले लीजिए माल हो आज सावर 15 सिंगार कैली बारे भरानमा 15 सिंगार कैली बारे भरानमा चले लिया जा बाबा के चाल हो देखो राजा के लिया जा बाबा के चाल हो देखो तले इशारा कैले तीनों लड़की के बस खट खट तीनों के रथ पर बैठ गई हाँ आ तीनों जान के लेके जब भीष्म चल ले तो एगो शल्यो राजा रहे जौन अम्बा से प्रेम करत रहे सोचलस कि रे भाई तो हमरो वाली के लेके जाते हाँ ये तो हमरो वाली के बहकौला चल जाता सेना सजा के चलल हाँ साथी कहलस की सरकार ढेर लोग विषम कहले कि लोग के हम रोग हम जेकर संजोग हटल नु उहे हमरा से आके झुराल हाँ अब तो बाढ़ के बारिश बरसे लागल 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 छपा छपेगा के धार चले लागल छपा छपेगा के धार चले लागल कटी कटी बस्ता का धरती पर गिरे लागल न बहेला जैसे गंगाधार बहे लागल न बहेला जैसे गंगाधार बहेला जैसे गंगाधार बहे आखिर में शल्य हार गई हाँ हार के लौट गई तीनों लड़किन के भीष्म ले ले दो जन के विवाह अपना भाई विचित्र भी से कैले लेकिन अम्बा जौन जेठ रहे कहलस कि हम तारा से ब्याह करे विषम कहले कि रे पगलाइल बड़ी हम तो प्रतिज्ञा कैले बानी कि जन्म जन्मांतर तक ले कुंवार रह बियाह न करे अम्बा कहलस कि जब तारा बियाह ना करे के रोहे तो हर के लीला के कौन काम रहे काय के लिए हमरा के अरे हमरा के हरी हो लैला अच्छा नहीं कमवा हो कई अरे सजनी रे रे सजनी कोइला जवनिया पारा बादन जब तारा विवाह ना करे के रहे तो काहे हमरा कहर के लीला
कहले कि हम तो प्रतिज्ञा कैले बनी कहलस लड़किया की जब बियाह तारा ना करे के रहे तो हम एगो शल्य से प्यार करत रहनी हम। हाँ प्यार तो कहले कि रे तो तोरा पहले ही बतावे के चाहिए रे टाटका साथी के बोलौले कहले कि बैठा ले रथ पर रे राजा शल्य किया। साथी बैठा के अम्बा के लेके गइल शल्य किया। शल्य के लगे जब पहुंचल शल्य करस की अब का करेले अब का फोटही मच्छरदानी लगौला से का फायदा जब सब मच्छरदानी में रहस। दही के छाली खा अरे झूठ नहीं खाए अब भोग न लगा अरे तोहरा दरकल तोरिया में पहले के बाद कुछ रहे पतर की रोज भेट हो खेट गोलिया पहले के बाद के बाद कुछ रहे पत्थर की रोज घटा हो के डगरिया पहले के बाद कुछ रहे पत्थर काला सल कि हमरा झूठ थरिया में खैला से जूठ का टार निकले ओ का करे जो हट हट वहां से लड़की चल गई कहवा जंगल में ओकर नाना रहले अग्निहोत्र ऋषि जाके सारा बाती कहलस। अग्निहोत्र ऋषि कहले कि घबरो मत बियाह नहीं है जी परशुराम जी आवत है आ परशुराम जी के चेला भीषम हुए तो परशुराम जी से कही के तोर विवाह हम भीषम से करइबे ए तरह बिहार भेले परशुराम जी सारा बात अग्निहोत्र ऋषि बतौले। परशुराम जी कहले कि भीषम के ही मजा आई चल हमरा संगे चल काहे हमार बात नहीं खन मानो ए भाई आगे आगे परशुराम जी पीछे पीछे अम्बा गईले भीषम के लगे भीषम देखले गुरु जी के प्रणाम कैले कहले कि गुरु जी कहीं कैसे कैसे आगमन बोली कहले परशुराम के भीषम जब तारा विवाह ना करे के रहे ते लड़की के काहे के हर के ले तो हर के ले तो विवाह करो कहले भीषम की गुरुजी सब बात राउर मान ले लेकिन ई तरुआ जानता नहीं कि हम प्रतिज्ञा कर चुकल बानी कि जन्म जन्मांतर तक ले विवाह ना करे कहले परशुराम जी विवाह त ना करबे त ना करबे त हमरा से लड़ाई करे पड़ी कहले भीषम कि गुरुजी भरे लड़ाई करे पड़ी त का हो बाकी विवाह त ना करे ए भाई अब गुरुए चेला में लड़ाई हो गई 23 दिन कहीं कहीं 27 दिन लिखल बा 27 दिन गुरुए चेला में लड़ाई होता रह गई सारा अस्त्र जब परशुराम जी का ओर आ गई तो आकाशवाणी भइल कि परशुराम तू ब्राह्मण हुआ भीषम क्षत्रिय हुए ब्राह्मण लड़ाई के मैदान से भागेला तो कोनो दोष ना लगेला आ क्षत्रिय जब लड़ाई के मैदान से भागेला ना तो जिएला तले दलिदर होला अब मरेला तो नरक में पड़ेला ऐसे बढ़िया बा कि तू ही हट जा कहले परशुराम जी की ठीक बा हम तो लड़ाई के मैदान से हटतनी बाकी राज से प्रतिज्ञा करतनी कोनो क्षत्रिय वंश के विद्या ना हम सिखाए हमरे से सीखो तरह से ना हमरे से लड़ाऊ खातिर तैयार रहता हमरा पर साथ दे तरह से नहीं आ लड़किया से कहले कि अब जो जहां तोरा मन करता वो लड़की सुसुकी सुसुकी अम्बा रोवेली हो बहता असुआ के धार सुसुकी सुसुकी अम्बा रोवेली हो असुआ के धार अरे सुसुकी सुसुकी अम्बा रोवेली हो बहता असुआ के धार भइले हो केहू ना लौके हमार
लौके हमार हमारो जवानिया खारा भइले हो केहू ना लौके अरे रोवता रोवता अम्बा चली गईली हो बीच जंगला मझार रोता रोता अम्बा चली गईली हो बीच जंगला मझार अरे रोवता रोवता अम्बा चली गईली हो बीच जंगला मझार रोता रोता अम्बा चली गईली हो बीच जंगला अरे कोरेली तपस्या जंगलावा में हो करे शिव के पुकार पड़ी गईले हो ए भैया उहे अम्बा जाके शंकर भगवान के तपस्या किलस शंकर भगवान खुश भइले हाँ कहले कि वर मांग मांग कहलस कि जेंगन हमार जवानी भीषम बर्बाद कैले बड़े हाँ। उनकरो हम जवानी बर्बाद कर दी शंकर भगवान कहले कि ये समय में ना ना चल अब दोसर तन तोरा धरे के परी चल दोसर तन धरी है